सुन रहल छी सुगम संगीत रिकॉर्डिंग स्टूडियो के माध्यम से सुनील पाल के आवाज में। पहले पहले बे रिक्वेस्ट पठेले प्रोफाइल में जाके तू टेस्ट के कैले। पहले पहले बे रिक्वेस्ट पठेले प्रोफाइल में जाके तू टेस्ट के कैले गे। भ गेले फिदा हमरा लुक पर की प्यार भ गेल फेसबुक पर। भ गेले फिदा हमरा लुक पर की प्यार भ गेल फेसबुक पर। पहले पहले बेर रिक्वेस्ट पठेले प्रोफाइल में जाके तू टेस्ट के कैले गे। भ गेले फिदा हमरा लुक पर की प्यार भ गेल फेसबुक पर। भ गेले फिदा हमरा लुक पर की प्यार भ गेल फेसबुक पर। देखते फोटो हमर करे छे लाइक गे, कमेंट में लिख के जान कहे छे नाइस गे। हाँ देखते फोटो हमर करे छे लाइक गे, कमेंट में लिख के जान कहे छे नाइस गे। जायन ध्यान कोनो बुक पर की प्यार भ गेल फेसबुक पर। सुन रहल छी सुनील पाल के आवाज में। रोजो मैसेंजर से तू करे छे चैटिंग, धनुषा में हमरा संगे जाय छे तू डेटिंग। हाँ रोजो मैसेंजर से तू करे छे चैटिंग, जनकपुर में हमरा संगे जाय छे तू डेटिंग। हिट कैले हमर गाना यूट्यूब पर प्यार भ गेल फेसबुक पर। भ गेल फिदा हमरा लुक पर की प्यार भ गेल फेसबुक पर। पहले पहले बेर रिक्वेस्ट पठेले प्रोफाइल में जाके तू टेस्ट के कैले गे। भ गेल फिदा हमरा लुक पर की प्यार भ गेल फेसबुक